पड़ गेल बाबा। दैया। हाँ। दैया, भगवान के लिखल मेटल नहीं जाइए, ई भगवाने के लिखल छिए। जोगी बाबा, केहन तोर जन्मदाता माता पिता रहो, केहन देवी देवता के सेवे रहो कि भरल जुआ जमानी में घर से पागल बना के निकाल दिल। दैया। हाँ बाबा। एहे देखे में तू एक जरा के लागे छो, बात एते बड़का बोले छो। एहो बाबा, एकरा से कते छोट लागे छी हमे। एना आबू। बाबा, एकरा से कते छोट छै देखियो तऽ कहै छै एक रत्ती के लागे दैया। छै। हनी के रहई माई रे बाबा। आहे नीक राहई माई गे बापा। नीक पारी बारा हेरा हे। आहे नीक पारी वारा गे राहई। यबनी के जरा हे दैया, धर्म के गहबा अरबान हे जे। यदनी के राह दैया गे हमरो धर्म बहबा रहे। हनी के रहई माई रे बापा। आगे नीक राह बाई गे पापा। आनी के पारी बारा हेरा हे। आहे नीक पारी बारा गे राह। ये बया पान करम से दैया, बनल है जोग आइया ने हे जे। ये बया पान राम सदैया बनलो बैरा की ने पूछ। ये बया पान करम से दैया, बनल है बेरा आगिया ने ए दैया। बाबा। ए दैया। हे, की छियै बाबा? दैया, अलग से बात करो ने। ए। दैया हे, जोगी महात्मा से मजाक करबो दैया? एगे। हाँ। चल काबो सटै जे छी। दैया, जोगी महात्मा से मजाक करबो, श्राप दे देबो, जल के भस्म भए जेबो। बेचारा नीतीश कुमार ला के गेलै शराब के। एहो महात्मा बाबा, नीतीश कुमार ला के चलि गेलै ओहि चीज के। दैया, ओहि शराब के नहि गप करै छियै हम, शराब के गप करै छियै। अलग से कहै छियै ने बात करै ले। अच्छा बाबा। दैया, एहे तोरा हम शराब दे देबो तऽ जते छन खरा ओते जल के भस्म भए जेबो। नहि बाबा, नहि दी। दैया, अलग से बात करो। ई बाजै छ? हाँ। बजबू तऽ। ए, बाप रे। दैया। तू तऽ असलिए ई बाबा। सरंगी छियै दैया हे। बाबा। हाँ। हाथो आर देखै छियै? दैया, हाथ यार देखै छियै, लेकिन बिना गार्जन के नहि। अच्छा बाबा, एगो निर्गुण सुना ने दियौ हमरा, जल्दी में सुना दियौ। दैया। हाँ। ए दैया। हाँ बाबा। तोरो आर के निर्गुण सुनै के मन करै छ? हाँ बाबा। ठीक छै दैया। आय। आहि जय। लाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। जय। कवनी करमुआ में चुकनी भैली जोगिया पाती, कवनी करम में चुकले। ओ कवन करम वाम चुकानी। भैली जोगिया अच्छा बहुत बढ़िया लागले ही भीख ला ली। दैया हे। यहाँ झोला में देबो। ने सुनो ने। हाँ। तोरा हाथ से हमर गुरु बाबा भिक्षा नहीं लिखिए। क्या हमें छुआल छियै? ए दैया। हाँ। तोरा सब कभी शुद्ध बात नहीं भेल होइए। उ केना हो बाबा? दैया जकर मरवा दान नहीं हइये दैया। हाँ। उ जोगी यार के भिक्षा नहीं दे सके बाबा। बाबा एकरा बाल बच्चा छे बाबा। एकरा 4.5 गो बाल बच्चा छे। दैया। हे वो एकरे बेटा छियै। हरांगा ढांगा से अल्लाह गई चाह दैया है हसौ लाठी है ना ओरिया ये ला गई चा। रंग धागा से लागै छ दैया हे सोलकी हे ना वरिया खेला गई छ। अब गुरु मोरा लिखे दैया रानी हाथ सभी इच्छा नहीं दे। अब गुरु मोरा लिखे है दैया रानी हाथ सभी हे! बाबा। दैया। हाँ बाबा। दैया तोरा हाथ से हमर गुरु बाबा भिक्षा नहीं लिखिए। 501 टका छे बाबा हो। ने सुनो ने ए महल के रानी हाथ से हमरा भिक्षा लिखिए। ठीक छे जाइ छियै भेज देबो तब ओकरे। जल्दी सजा दैया। अत भागा ले गए। ले गई दुलारी गई भागा ले गई जई गई गए। ए गई जई गई गे आपा नो गई के बहार। बड़की माँ अले भीख ले। एगे क्या भिक्षा घुरे नहीं ली? नहीं लेलको। की कहल कगे? कल के महल के दादी के हाथ से लिखी। की कहल को? कल के महल के दादी के हाथ से लिखे छी। केहन रहे जोगी गे? बड़की माँ जोगी के सूरत दुतिया के चांद समान लागे। हे गे एने आ, हे गे एने आ ने। नहीं मार भी। नहीं नहीं मारबो ते आ ने गे। मार भी। हक दे चोक चोते आवेले। मार भी नहीं। एते आ ने तोरा नहीं मारबो ते आ ने। एते आ ने गे। रुक ले पहले बतबे दिन। एते आ ने। आगे भरकी माँ। हे गे हे गे एने आ। बड़का बात कह दो। एते आ ने। आगे जोगी के सूरतिया दुतिया के चांदो समाना मोला गई गे। जाहो जाहो। ए एगे हां। जोगी का केना करे रे जाने छी? करे रे हो जोगी जी ए हो जोगी जी। एगे एने आ। नहीं बड़की। एगे एने आ। मार भी नहीं नहीं। जल्दी सुनाया। एगे तोरा जते भेजे छु काम किया नहीं करे छी? हमें तो दे रही भिक्षा नहीं लेलको। की कहल को? बड़की माँ गे। हाँ। एकरा हमरा ने मारे ले। एने चलते तोरा जते भेजे छु काम तू क्या के नहीं आवे छी? एगे एक भोर से जोगी जी हमरा द्वार पर बैसलिया ओकरा तू भीख नहीं देलही। आगे। बड़की मागे। हाँ गे। हमरा देवी मारे ले। एने सुन है गे, तोरा जते भेजे छौ काम किया न करे छी? आय हे गे, तू सब दिना यही नहीं करबी? हे गे। हे गे। हे गे, हे हे गे, तो लाज नहीं छौ गे? हे गे, तोरा जते भेजे छौ तू एकोटा काम का आबै छी? आगे आगे छोड़ी के एने या। बड़की मागे। एने ला झाड़ू ला, एकरा हम देखा छियै। हम मारियो एकरा। एकरा ला त ला, त ला ना, हमरा दे ने गे। हम मारे छियो। हे गे, एक नामुआ सैलन धोतिया आज दीना सैबे के कारण नामुआ के हा सैला के हमारो अरे आज दीना। एगे। हम मारियो। मार न, मार ल, खरा से झाट के भगा दे गे। एगे हे, उठ ना है गे। एगे एने या, एने या ना, तोरा देखा छौ एते या ने। एगे उठ, भिक्षा ला, भिक्षा ला, हम देखाबै छी। अमन पटियाल, आपका समय जल्दी उठ। 2:30 बजे से है। उठली। आप अपने उठली। पूरे साजबाज के साथ 2:30 पर कुंज में प्रवेश करें। अढ़ाई उठली। बजे, 2:30 बजे से। उठली, बच्चा उठा ला। एगे भिक्षा ला, भिक्षा ला, हम देखाबै छी। बरकी माँ एक यज्ञा लगेबो तोरा गे महल में, दोसर घर जइबै गे। आगे बाहर की माँ अगिया लगेबै तोरा गे घर में, दोसर घर। ए आइ देखियो, सोलखी के भेजलिए भिक्षा देले, जोगी जी नहीं देलक भिक्षा। ठीक है, हम चल के देखे छियै कि जोगी महात्मा ये के हैं। आगे भागले जे जाई बई गे सती भगवती, जारी बहिन आपन गे दुआर। अब लगे एक भागले जइबै दुलरी गे। भागले जाई भाई हो बाबू भैया, हो जय मैन हो दुआर। अब मैं हो भागले मैं जय मैन। आइए, आप है माँ शारदा के दरबार में, आप है माँ शारदा के दरबार में भूपेंद्र यादव जी, आप है भूपेंद्र यादव जी, इन्होंने भगवान के दरबार में हमारे मंडली को आशीर्वाद स्वरूप 51 रुपये दिए हैं। भूपेंद्र बाबू के घर में माँ सरस्वती विद्या के भंडार दे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आए, आए, दान कलको के मैया, दान कलको के। दान कलको के मैया, दान कलको के। ए दान कलको के देवी, दान कलको के। दान कलको के देवी, दान कलको। माता सेवा का शरण या दान कलको के। माता तोहारे शरणिया में दान कलको के। देवी तोहारे शरणिया दान कलको के। माता तोहारे शरणिया में दान कलको के। आगे तेसर को होता। 2:30 बजे ए से हो झूमिए जे गेलियै गे देवी भगवती झूमे लहु नया पाना गे दुआर अवन गे के के झूमे गेलियै माता गे। झुमिए के लियै हो बाबू भैया हो झुमालो न दुआर अवन हो झुमिए ओए बेटा माताजी हाँ बाबू बहुत देर से तोरा द्वार पर बैसल छियो। बेटा ए गे माताजी। हाँ बेटा। माताजी जाने छी जोगी एते देर ककरो द्वार पर बैठे छै। बेटा बात तू ठीक कहै छो, लेकिन हम सवेरे तोहर भिक्षा भेज देलियो रे बेटा, भिक्षा लेल हो किया ने? माताजी। हाँ बेटा। ए गे हमर गुरु बाबा ये महल के रानी हाथ से भिक्षा लिखैये। जोगी जी। हाँ माताजी। बड़ा कम उम्र में जोगी बन गेल हो बेटा। माताजी। हाँ। ई कोनो हमर लिखल छियै, ई भगवान के लिखल छियै गे। लेकिन एक बात कहियो बेटा। हाँ माताजी। और ये आप हैं सुरेश यादव, इन्होंने भगवान के दरबार में, माता के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, जो कि नया नगर बीबीगंज के रहने वाले हैं, शानदार भगवान के दरबार में 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। देखियो रामलाल बाबू से आग्रह है, दिगु मंडली मंगलिए बहुत अच्छा बात है, नहीं अन्य नहीं वो नहीं ध्यान देबै कि रात में भी अमन बाबू के समय काट के हमरा दिलिए, अभी हमर समय काट के ओकरा दै छी, दोनों में कोनो में नहीं अच्छा लागत। कहलिए 1 घंटा और हमरा सबके समय दियो, 1 घंटा बाद अमन बाबू के घुसा देबै। माताजी। हाँ बेटा। तोरा द्वार पर हम बहुत देर से बैसल छियो। बाबू। हाँ। तू लेकिन लागो छो बेटा हमरे बेटा रहे। हे गे माताजी। हाँ बाबू। गाय के पुत्र और my के पुत्र दुनिया में अनेक ये। बात ठीक कहे छो बेटा। माताजी। हाँ। पर के बेटा के अपन बेटा बनेने से कहियो अपन बेटा है तो। बाबू तू बात ठीक कहे छो कि तोहर बेटा नहीं है तो, लेकिन ये दुखियारनी बेटा के दुख में बाबू वियोग में बहुत दुनिया में भरम रहले बेटा। माताजी। हाँ। ए गे माताजी। हाँ। हम गोरखपुर नगर के असली जोगी छिए गे। जोगी जी। हाँ माताजी। के तोरा घर में बात कहलका बेटा जे जोगी बन गेल हो? माताजी। हाँ। निके हमर माय रहे, निके हमर बाप रहे गे, लेकिन सब निके रह बेटा। माताजी। हाँ। हेलो आप हैं अम्मा माता राम के पाठ पर खुश होकर के 1 साड़ी दान करती है, और आप हैं प्रतिमा देवी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 25 रुपए और 1 साड़ी भेंट दिए हैं, पुरस्कार दिए हैं। ये माता जी को भगवान की ओर से इनके घर में विद्या के भंडार धन दौलत के अपार होंगे। बेटा। हाँ माता जी। दान कल कहे हो, दान कल कहे बाबूजी, दान कल कहो, दान कल कहो, दान कल कहे बाबा धर्म के खाता में दान कल कहे, बाबा धर्मराज के खाता में दान कल कहे, दान कल कहो, दान कल कहो, दान कल कहे, दान कल कहो, दान कल कहो, दान कल कहे बाबा धर्म के, बाबा धर्म के खाता में दान कल कहे, बाबा धर्मराज के खाता में दान कल कहे, बाबा धर्मराज के खाता में दान कल कहे। ओए जोगी जी। हम माता जी। बेटा तू कह छो कि निके माँ और रहे आइए। निके बाप रहे। आप हैं दिलीप कुमार बाबूजी, शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इन्हीं के लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत व्यापार होंगे। जय बाबू के माने छै, जय बाबू के माने छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नै छै, ओकरा कोनो जन्म मेरा जाय नहि छै। कमाय नै छै, हो कमाय नै छै, हो कमाय नै छै, कमाय नै छै, हो कमाय नै छै, हो कमाय नै छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नै छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नहि छै। आगे आंचल से बढ़कर जाय नहि छै। दूध साबर के मिठाई नहीं छै, दूध साबर के मिठाई नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजाय नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजाय नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजाय नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजाय नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के ओए हे जोगी जी, हम माता जी। बेटा एने आवा बाबू। हे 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 गे माता जी। हाँ बेटा। माता जी दुनिया में हने सुनी हाँ। तोहर बेटा के नाम